एगे हमी छो तोर बाप। हाँ हाँ, तो तोही दे लिया करिया रे। गे बुढ़िया। के छियै बाबू? तू चिन्ह न छी के छियै? हमे तऽ नहि चिन्है छियै। अरे, पोपीपुर के हम मरर छियै गे। कॉपीपुर के मरर छ? हाँ। जे कहियो ने से लोहिये मे। कहियो नहि लियो, लेकिन आज जरूरी भए गेलै। ए, तू हमरा पहचान नहि देलक, के छियो नहि छियो। आ 12 बरस हमरा बेटा के बीत गेलै चंदली में बाबू। कोई कार पंछी हमरा दुआरि पर नहि आबै रहै। वएह लऽ कऽ तऽ हम एलियो। तोरा बेटा के 12 बरस भेलो ने? तऽ तू 12 बरस रह कते? कतऽ रहियै? पोपीपुर मे रहियै। नहि जरूरी पड़े रहे, नहि आबै रहियो तोरा दुआरि पर। कहियो देखै लए नहि एलै। हमे केना एलै? की बात छियै? आ एलियो ने देखै लए गे बुढ़िया। मरल मेलिए नहि, घरमे कुछो छै, एकर अनाज नहि छी। घर में कुछो नहि छ? कुछो नहि। राति भरि खेलियै आ काल्हि से रे एखन। ननका रे, उठ। की कहै छो? ई बुढ़िया की कहै छै, सुनली? की? हमरा घर में कुछो नहि छै, एक खुद्दी कोनो में कुछो नहि छै। ए हो, कुछो तऽ बाते नहि लयो। कुछो ला के नहि एलै तऽ के ला के एलै? तू एली ला के? ई एकरा पूछो ने। हाँ? ए दुआ के। ए, घर में नहि छै तऽ घर से की? ई बुढ़िया बड़ छंगाल छै। ए। हाँ। ए बुढ़िया। हाँ। ठार भए के गप कर। ए, उठो ले जाइए, किया ले जान मारे हो ए, बाप। एगो बार की मैं उठ के बात कर, उठ के। तोरा दिन खया गेलो। उठ के, उठ के बात कर। ए, गो my, गो my. ए रे। एगे। की? हमे उठबै छियो, पकड़। अरे ननका, उठा के। और आइए आप प्रिया, आयुष, पीयूष ए। करिया हमरे। और रिया जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में है। ए रे, अरे अरे, इसे उठा ननका, अरे। ए। ए रे ननका। ए हो। हाँ, बोल। बुढ़िया भारी छो। बुढ़िया भारी छै। लागै छो तोर में धए लेलको। ए बुढ़िया के कुछो तोर में धऽ लेलकै या? हाँ। ई बुढ़िया कुछो जाने के नहीं। और आइए, हेलो, आप है रिया, आयुष, प्रत्युष, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 51 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार। एक बार की मैं ठार भ्यान जो अपनो सके। ए हो, की करबै हमे? हमरा कुछ फुरबे नहि करै छै। तोरा लाठी हाथ में छौ कि नहीं? ए गे, लाठी छौ? छै तऽ। लाठी पर सहारा भा के दही तऽ देखिए छौ। अरे, ठार हो। हाँ। खारो, खारो, खारो। हिम्मत लगा, हिम्मत। बुढ़िया नहीं उठतो। आगे मैं गे मैं जे में बुखार नहि छै एको रत्ती नहि के, बहुत जोर कसम। दादी गे। हाँ। एना उठा दै छियो। नहि रे। अच्छा, एगे कोने जाय गेलै इंजन सरे? ए गे बुढ़िया। हाँ। हिम्मत कर, हिम्मत। करगर से पकड़े, करगर। हाँ, करगर से पकड़ने छियो। करगर से पकड़ियो। पकड़ने छियो उ। उठ जा बुढ़िया। एगे रो, एगे रो। ए गे बुढ़िया। हाँ, ए हो, तू बड़े बुढ़िया बुढ़िया कहे छ, जेना किया आँचि के बोले छ? आइए तऽ तोरा सब कुछ पता भए जेतौ कि किया ऐंठ के बोलै छी। ओ, इहो बात छै? हाँ, इहो बात छै। अच्छा, की बात छै, हमरा कह छै। की हो मास्टर? और आइए, आप हैं ब्रिलियंट मैनेजर साहब के मम्मी जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में 101 रुपए नवाजे हैं, दान किए हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो। एक बार की मैं आब तऽ अनार भए गेलो। की भेलै हो? कहै छै बंद करे ले। की कहै छै? कहै छै बंद करे ले। दान करे ले? एगे बंद बड़की करे ले। माँ। दान करे ले, कर दे, कर कर, जल्दी कर दो। हाँ। ए मास्टर, एने सुन। हाँ। ई बेइज्जती वाला बात नहि छै, बंद कब चालू होतै? देखियो, बताबै छी, जहाँ कर रीति रिवाज जेहन है छै ने, ओहने होना चाही। यहाँ कर लोग जब कहे छे बंद करो तो बंद क्या दियो। लोग नहीं कहे छे, घर में कहे छे। सुनियो, घरबा के जे करना छै उने करते। की घरबा के जे उने करना छै करल दियो, लेकिन यहाँ के किया बंद करवा? 1-1.5 घंटा और टाइम दियो, एक बार बंद कर दे। ए गई बरती माँ, बड़की माँ। हाँ। अब तो अन्याय भए गेलो। ए की करबै, जतका जे रीति छै बाबू। और आइए आप एने सुनी न की अन्याय भेलो, ई त नै तू जानै छी। नहीं जानलिए, नहीं जान। और आइए आप है अभिषेक अनुराग अमन, इन्होंने शानदार 11 रुपए नवाजे हैं, इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। पूरा घोर अन्याय भए गेलो बुढ़िया। की भेले हो बाबू मरर हो? पूरा अन्याय भए गेलो। की अन्याय भेले, हम कुछो जानबो न करे छियै। ए पोपीपुर नगर में हाँ हाँ तोरा से छोट छोट लोग मर के चल गेले। है गो माँ, है गो माँ, हमें की कम खेलिए पिलिए हो। आज 3 दिन से हम नहीं खेलिए, बुझल? अच्छा। अखनी खेलिए मुरही चूड़ा बादाम कनिटा ऊपर से मरचाई। तू अपने कमा के खेली कि लोग के कमाल खेलिए? नहीं, अपन खेलिए, अपन अपन अपन। और आइए खेलिए। आप है अखिलेश यादव पूर्वाघाट, इन्होंने शानदार भगवान के दरबार में हमारे ड्राइवर साहब आते हुए 1 से 1 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार हो, धन संपत्ति का पार हो। जय हिंद, जय भारत। रे ननका, रे ए ननका, आब ए बुढ़िया के आगू के बात एकरा सुझे भी कि नहीं? एगे आ तू एहन छी। हम टा छियै। कि तोरा घर में और कोई छौ? हम मररो के भोज खा के ए तो ननका, मरबै। तू की पूछे छी सुने न गे बुढ़िया। हाँ। ए पोपीपुर नगर में हाँ हाँ तोरा से छोट छोट लोग मर के चल गेले। मर गेले, मर गेले। मर गेले ना? हाँ। तू सबके भोज खा के तू अभी तक जिंदा छी। हाँ। जिंदा छी ना? छियै की खूब छियै, खूब। आ तोहर बेटा के जे 12 बरस बीत गेलो यार, हाँ। तोहर बेटा जिंदा छौ कि मरलो, ओकर कोई ठेकान नहीं छौ। जिंदे छै, जिंदे छै। तू केना जाने छी जिंदे छै? हम जाने छियै। एक बुढ़िया, हाँ। अभी नहीं कहिए जब आटा मरर से हमहू एने छियै ओकरा सपोर्ट में। सुन कहै छियो पहले। की? सुन न कहै छियो। कह ने। एक बरकी माँ, तोर बेटा कतऽ गेलो पहले ई बता। हमर बेटा केंदली गेले यऽ। केंदली गेलो ने? हाँ। ओतुका सर समा देलो यऽ? नहीं एले अखनी। नहीं एलो? हाँ। अब केंदली के जाए के बेर में कोरिया तऽ फूटल रहो हाँ हाँ कि गंगा में झाप दए के डूबि गेलो, हाँ कि ओकरा बाघ सियार खा गेलो, कि कतऽ मरि हारि गेलो। हाँ 12 बरस जब पुरि जाइ छै ने। नहीं पुरले यऽ, ए नहीं। सुन सुन, 12 बरस पुरि गेलो यऽ। ए हम देखलिए, नहीं पुरले। तू देखली गे? हाँ, एखन 6 महीना कमी छै। 6 महीना नहि कमी छौ। हाँ हो। 2-4 रोज कमी छौ। ए मास्टर, हाँ। ई बुढ़िया ओना नहि छै बुझे वाला। तब केना बुझते? ई बुढ़िया लाठी खेतै तबे ई सीधा हेतै। गे बुढ़िया, हाँ। हमे की कहै छी सुनली? की कहै छै कहब तऽ न तोहर बुझबै। बेटा जिंदा नहि छौ, तोहर बेटा मरि गेलो या। हमर बेटा 6 महीना और 6 महीना के बाद हमरा से बात करियो। एने सुनी बुढ़िया, हमे जे कहै छौ बात मान। आगे मैं गो मैं एक जोर क्या करे छै? तोहर बेटा मर गेल छौ, बुझली? हाँ। तोरा बेटा के काम क्रिया करे पड़तो। जिंदे में काम क्रिया क्या देबे तू हो? केना जाने छी जिंदे छै? अगर जिंदा रहतो तऽ तोहर बेटा घूर के आयल रहतो। हमे केना जाने छियै? जे दिन से हमर बेटा गेलै केंदली, ओहि दिन से हम चूल्ही में चौका जे लगबै छियै तऽ हमे गिन के लगबै छियै, 3 गो के डील डेली दै छियै। उ से हमे नहि मानबो, बुझली? उ नहि पूरे छै अखनी। नहि पूरे छौ? नहि। नहि पूरे छौ तऽ वएह लऽ के काम क्रिया करे पड़तो। एना सुन बुढ़िया, तऽ आ पोपीपुर नगर में हाँ हाँ कुश के कुछ पुतर बनबे पड़तो। कुछ के कुछ जिंदे में। हाँ, जिंदे फेर कहते जिंदा में। हाँ। जिंदा नहीं छे तोहर बेटा। मर गेलै यार। मर गेलो यार। अच्छा, रात सपने में हम। कुश के कुछ पुतर बनबे पड़तो। हाँ। अरे पोपीपुर नगर में बराती साज के हुए कुछ पुतर के जलवे पड़तो। हाँ। और आज सुन के दतो, आज तोरा पुतों के हाथ से ओकरा पड़तो। हाँ। आहो माँ मारर जी। आहो किया बोली बोला तो, आहो पोपी पोरा नागा और मैं आत बोला दे मैं कैला हे हो मार जी। पीता देन कैले हो मरली। आहो मार जी। आहो किया बोली बोला ना ओ, आहो बोलिया तू बोला ना, अत बोला हे न कैला हे हो मार जी। ओ मारजी, आहो दिशा लाल सोदा, आई राज हो तुका। हरला अब याद वही के दिनवरा। एगा, हमें एते बाजा बहाना नहीं सुने के लिए एलियै यऽ। हमें सीधा शॉर्ट कट पूछै छियौ। ए मारजी, ये दिन बाबा के पुती तुमे बाउदी शेर करिए रे शेर की तुमे याद के जला। ए बेटा के सब चिंता हम दूर दूर भए गेले। हमें तोरा की कहै छियौ, हम ओते बात नहीं सुने के लिए एलियै यऽ। तू की कहै छै से कहला तऽ बुझलियै हमर बेटा के जिंदे में कसकुटर बना के राखि देबै। तू बेटा के काम क्रिया कर भी। हमरा सब नहि पार लागतक, चारि कोन में चारि गो खुद्दी नहि छै। ना जो हमें न जाने छी, तू बेटा के काम क्रिया कर भी। अच्छा, दुल्हिन के पूछै छियै। ठीक है, जल्दी पूछ दुल्हिन के। अच्छा, तब बैठो, हम बोलबै छियै। हाँ, बैठे। और आइए आप हैं अरुणा देवी जी, इन्होंने शानदार भगवान के दरबार में बड़े सरदार के साथ बड़े उदार दिल के साथ एक से एक रुपए नवाजे हैं। इनके लिए बहुत बहुत धन्यवाद। इनके घर में विद्या के भंडार, धन संपत्ति के अपार हो। जय हिंद, जय भारत। बगलू जी, आप जहाँ कहीं भी हो, कृपया आने का कष्ट कीजिए। बगलू जी। हे बाबू सा बाबू सब तारे ओ समाज बाबा रे हो बगलू जी, आप लोग यहाँ पर आने का कष्ट कीजिए। बगलू जी। हे विद्या के हे देवी हे बिना जपै हो समापवा गए बुढ़िया। हाँ। ठीक छै, तोरा घर में पुतो छौ? हाँ, छै छै। ठीक है, तू पुतो के बोला। एहो हमर पुतोह के दुआरि बनाएले। तब कतऽ जाइ छौ तोर पुतोह? हमर दुल्हन हर नहीं डेरे घर में रहे छै, केकरो से हंसे बोले नहीं छै। साफे ने ककरो से? साफे ने केकरो अपना दुआरि पर नहीं आवे छै। अच्छा। आ नो डेरा चलि जाइ छै। सुनला मास्टर की कहलकै? की? अपना द्वार पर नहि रहै छै हाँ। आ नौ डेरा चलि जाइ छै। अपना द्वार पर नहीं, माने अपना द्वार पर नहीं आवे छै। नहि। नौ डरा चल जाय नौ छै। डेरा चलि जाइ छै। ई बुढ़ियो आ बुढ़िया के पुतोह हुए उल्टे चाल चले उल्टे छै। चाल चलै छै। अरे की कहै छै, पुतोह से हम गप करा देबो। हाँ, पुतोह से गप करा। अच्छा बैठो 5 मिनट, ऐते तुरंते हम कहि दै छियै। ठीक छै, जल्दी बोला। आ और हे दुल्हे और हे जल दिशया दिया आया माँ के है लगी जबा। आवे यारी देन करिया दुलहिया। आहे बे बोल हे आहे जाला विसया बिहार आहे माता जबी हितबा अतएव प्रेम करियो हे दुलही। आहे दुलहे। आहे काटे नीन छूटबा है लाली है चेदपला अनपा। आबे यादू के बिना माया दुलहिया। ए हो संत समाज बाबा, आई हमरे नाम लगाइए साथी अबला। और आइए आप हैं शीतल कुमार। इन्होंने 21 रुपए नवाजे हैं। नवाजने के लिए बहुत बहुत धन्यवाद। यह शांत समाज बाबा। जाओ। ऐ हमरे नाम लगाइए साथी अवला, ऐ हमरे घर कॉपी फूल लगाइए। ऐसे नहीं तो हमरे घर में बुढ़िया माँ चे, हमारा सासू। सुनता सासू माँ के कोन जरूरी पड़ गए। सासू माँ हमरा पुकार करे छे। ए यो सम समाज बाबा, ऐ सासू माँ के नदी चल के देखे छियै, कोन जरूरी पड़ गए। सासू माँ से जा करके पूछिए। आए दी दीदी से आए चालिए जे भेलिए, सासू कली नदी टीका। आए बाबू साहब, आए सुनी लैया बाबू, आबा माता दी के आ आगुए आता सुना ले। कहा ना तोरा के तब बैठे में की लागे? अभी ना तो मैं कह रहा हूं अभी। देर में तो जाके कहनो। हेलो। हेलो। हेलो हेलो जी। प्रेम से बोलो माता भगवती। हेलो हेलो आ प्रेम से बोलो माता भगवती। Hello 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 hello. Hello बजा तो। प्रेम से बोलो श्री दाता धर्मराज की जय। तिरन बाबू रुका। हेलो।